नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश विदर्दी और आज बहुत ही बेहतरीन बोलबम वाला गाना लेके आयल बानी आप सब कलाकार खातिर, गायक गायिका खातिर। और आज काफ़ी दिन के बाद हम वीडियो बनौले बनी, काहे कि बीच में हमार तबीयत खराब रहा, यही से वीडियो ना बना पावत रहनी है। और आज से शुरुआत हो गई बा। हर रोज एक दिन अतरिया के गैप दे के आ बाकी रोज चढ़िए चाहे एक दो दिन अतरिया के माने गैप दे के बराबर ही चैनल के माध्यम से राइटर दुर्गेश विदर्दी चैनल पर हमेशा गाना हमार लिखल अपलोड होई। तो चलिए आप सब कलाकार खातिर बहुत ही ब्रांड गाना लिखाइल बानी। पिया जा तारा लंदन आवा कदी चंदन यही धुन पबावे जैन लड़का लड़की गल बड़ो सेम वही तरीका से जहाँ लड़की के बाद तहाँ लड़की के लिखले बानी हम। तो चलिए आप सबके मुखड़ा सुनावे जा रहा बानी। पहले लड़का के बाद मुखड़ा में अका कहीं धनी हो बावे है मजबूरी अनाही तक कमाइल रहे का जरूरी हो का कहीं धनी हो बावे है मजबूरी अनाही तक कमाइल रहे का जरूरी। अब भोले बाबा पे जाके जलवा चढ़ई हाँ बोलत रह बोल बम बम। ओकरा बाद फिर लड़की के बाद कि छोड़ के आव राजा लंदन आ चली ह देवघर क के चंदन आ छोड़ के आव राजा लंदन चली ह देवघर क के चंदन। तई रला मुखड़ा। अब आप सबके सुनावे जा रहा बनी अंतरा तंत्रा सुनी कैसे बा। अंतरा में पहले लड़की के बा अब बाबा के कृपा से दुख होई दूर हो मन के मुरादे पूरा होई जरूर हो। एक बाद फिर लड़किया के बा अरे एको रे महीना अभी न भइले मालिक कहाँ पावे पेमेंट अभी कइले। ओकरा बाद फिर लड़किया के बा अब बतिया के मानो कहतानी धनी बाबा के करिह अभिनंदन। फिर लड़की के बा आ छोड़ के आव राजा लंदन चली ह देवघर क के चंदन आ छोड़ के आव राजा लंदन चली ह देवघर क के चंदन। तई रला अंतरा। और लास्ट अंतरा खातिर हम हर वीडियो में बतानी कि भैया लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा मोबाइल नंबर पर फोन कर सकतानी कि भैया ये हमारा गाना पसंद बा। तो व्हाट्सअप के माध्यम से हम गाना लिख के फुल भेज देम जौन लास्ट अंतरा बचल बा। और बाकी जे पर्सनली में जे गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे तो भैया पैसा लगेला, कम बजट में ब्रांड गाना हम लिख के देनी। आ ओकरा बाद जे नया म्यूजिक बनावे चाहता तो नया म्यूजिक हमारा यहाँ बहुत ही कम बजट में ब्रांड म्यूजिक बनेला। आप सब हमरा से जुड़ सकतानी, बनवा सकतानी। हमार मोबाइल नंबर उहे बा 9934529912 ए पर कॉन्टेक्ट कइला के जरूरी बावे। और जे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमार खुद के अपन स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। हमारा यहाँ बहुत ही कम बजट में गाना रिकॉर्डिंग होला, चाहे म्यूजिक बनला, चाहे हर चीज़ हमारा यहाँ होला, ऑडियो वीडियो सब तैयार होला हमारा यहाँ। और रहे खाए के पैसा हमारे यहाँ ना लगेला, केवल रिकॉर्डिंग के लागी। और बाकी जो वीडियो बनावे चाहता तब वीडियो के पैसा लगेला, बाकी हमारे यहाँ कोनो चार्ज नहीं है। और एक से बढ़ के एक हमारा यहाँ आप सब आई, हमारा से जुड़ी और गाना रिकॉर्ड कराई। और आप सब प्यार दुलार हमारा ऐसा ही चैनल पर बनौले रही। चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव।